आज हम जीवन के एगो घटना सुनावे जातनी। यही से वीडियो में बना रहे लोग, बहुत कुछ सीखे के मिली। ये घटना एगो बहन के हो सकेला रौरो लोग के होई, घर परिवार के होई, आस पड़ोस के होई। काहे से कि घर घर के कहानी लागत है। बहन के कहना में ये बा कि घर परिवार में सास ससुर वालों सबे कमाला सबे खाला, ससुर के पेंशन मिलेला ठीक ठाक, तो पेंशन मिलेला कहाँ खर्च होला ना होला। बहन के मतलब ना रहेला, ना उनका पति के मतलब रहेला। पति उनकर प्राइवेट जॉब करेला, अपन बाल बच्चा पढ़ावेलन, अपने लगे रखेलन। आ घर में सास ससुर के तबीयत खराब होला तब पैसा भी भेजेलन। तो उनकर कहे के मतलब ई बा कि घर के लोग हमेशा उनकरा से पैसा मांगत रहेला। आ पैसा थोड़ा मोड़ा अमाउंट ना रहेला, ज्यादा ही रहेला। कभी कभी उनकरा पति के लोन लेवे के पड़ जाला। लोन लेलन तब वो घर के लोग ना कहेला कि तारा लगे नहीं खे तो लोन मत लो, बात दो नहीं खे तो लोन मत लो। तो बहन बड़ी दुखित बाड़ी, काहे से उनकर पति अपना माई बाप के खिलाफ कुछ बोल नहीं खन सकत। जब वो कहेली तो कहेलन कि हम अपना माई बाप के कुछ बोल नहीं सकत, हमरा के पढ़ैले लिखैले वालो, यही से हमरा से जौन मांगी या चाहे जौन लागता तौन हम करे। तो कहेली कि पढ़ैले लिखैले वालो तो ठीक बा, दुख बेरा हम जौन बात हम देखते बानी, अपनो बाल बच्चा बा, घर परिवार बा, आ घरे पैसा के कमिए नहीं खे, पैसा तो बढ़ले बा। सभे कमाता, सबके लगे बा, लेकिन खर्च कहाँ होता केहू के मतलब नहीं खे, ना केहू पूछे जाता। आ लइकन के फीस कापी के भी घर से केहू एको रुपया ना देला। तो कहे के मतलब ये बा बहन के कि जब घर के लोग चारों आना नइखे दे, आना हम पेंशन के खोज करतानी, तो उनकरा पति के कमाई घर के लोग बार बार काहे मांगता। पति बोल नहीं खन सकत, एकर फायदा उठावता लोग कि का उनका समझ में नहीं आवत, बड़ी परेशान बड़ी। तो हम का कहीं बोलो से, हम तो ये कहे कि पेंशन बा आ घर में सबे कमाते बा, तो जरूरत से ज्यादा अगर खर्चा बा तो खर्चा पर कंट्रोल होके के चाहिए। आ जौन भाई कमाता रहन, घर परिवार अपन बच्चा भी देखता रहन, दुख बेरा में भी साथ देता रहन, ओके ज्यादा परेशान ना करे के चाहिए। काहे से कि बड़ी मेहनत से वो कमाता रहन, उनको बाल बच्चा बा। आ प्राइवेट नौकरी हो, जहिया ले जवानी रही तहिया ले पैसा आई। आ लोन लेता रहन तो माइयो बाप के मना करे के चाहिए कि बबुआ लोन मत लो, बा लगे तो दो, नइखे तो मत दो। काहे से माई बाप के तो पेंशन बढ़ले बा। बाकी रौरा लोग के का विचार बा, कमेंट करके बताएम लोग। आ वीडियो के शेयर कर देम लोग कि वो बहन के लगे पहुंच जाओ, ताकि ऐसे औरों लोग को हेल्प मिले। काहे से एगो घटना या कहानी एक आदमी से ना बहुत लोग से जुड़ा रहता है, ऐसे वीडियो के शेयर करें लोग। अब चैनल पर नया बन लो तो सब्सक्राइब कर लेम लोग, बड़ा अच्छा अच्छा कंटेंट मिली रहोगा लोग के। प्रणाम सबके।